सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी इंडस्ट्रीज में 12 तारीख के बाद से 2 दिन जैसे ही बीतल बाटे तो रिकॉर्ड टूटे के शुरू हो गइल बा। काहे कि दिनेश लाल यादव निरहुआ जुबली स्टार के एंट्री से पूरा भोजपुरी इंडस्ट्रीज में खलबली मच गई बा। काहे कि इनकर फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 जितना निरहुआ हिंदुस्तानी फर्स्ट चल रहे ओकर सिक्वल फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 ही बाजार में रिकॉर्ड पर एक रिकॉर्ड ध्वस्त करत नजर आ रहा बाटे। 2017 के फिल्म में सबसे ज्यादा फिल्म 2 दिन में देखे वाला फिल्म नंबर 1 फिल्म बन गई बा निरहुआ हिंदुस्तानी 2। रउआ लोग के बतौले नहीं पिछला बार मेहंदी लगा के रखना सत्या ये सब बहुत सारा फिल्म रिलीज हो रहे, लेकिन 2017 में सबसे ज्यादा दर्शक अगर कोई 2 दिन के अंदर में देखले बाटे तो वो निरहुआ हिंदुस्तानी 2। काहे ना देखी, काहे कि फिल्म में कुछ ऐसा कहानी बा तो देखल तो भाई लोग के स्वाभाविक बाटे कि भोजपुरी इंडस्ट्रीज के एगो नया चेहरा संचिता बनर्जी नाम के आके पूरा भोजपुरी इंडस्ट्रीज में खलबली मचा दिल बने दिनेश लाल यादव निरहुआ। और नया कोयला में से हीरा जैसे तरासल जाला और सही भोजपुरी इंडस्ट्रीज में नया हीरोइन के एंट्री देवे में दिनेश लाल यादव निरहुआ के हाथ आगे रहेला। तो रउआ लोग समझ सकतनी कि दिनेश लाल यादव निरहुआ करामात कइले बड़े 2017 में तनी लेट से ही रहन लेकिन दुरुस्त ही रहन और सारा रिकॉर्ड के ध्वस्त मात्र 2 दिन में कर दिले बड़न। भीड़ इतना होता कि लाइन लगावे खातिर बहुत लंबा लंबा लाइन लागता सिनेमा हॉल के बाहर। फिल्म के टाइम बाटे 12 बजे से तो लोग 11 बजे से ही जमा हो जाता फिल्म के बाहर। इससे समझ में आवता कि कितना लोग फिल्म देखे खातिर व्याकुल बा। होई काहे ना, कहानी स्क्रिप्ट हर चीज जब तगड़ा निरहुआ के रहला तो भाई फिल्म के तो देखल स्वाभाविक बात बाटे। ऐसे रउआ लोग अगर अभी तक ले छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं कइले तो लाल बटन दबा के सबसे पहले सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन